जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के संगवारी ननकू चक्रधारी आप मन के बीच म एक नवा कविता लेके आए हूँ, तो आप मन सुनहू ध्यान से। तै समय आही कहिके रुकथस, लेकिन समय तोर बर रुके नहीं। तै समय आही कहिके रुकथस, लेकिन समय तोर बर रुके नहीं। तै सबके बात ला सुनथस, लेकिन तोर बात ला कोई सुनय नहीं। सब कहिथे तै 84 लाख योनि ला भटके तब पाहस मानुष तन। सब कहिथे तै 84 लाख योनि भटके तब पाहस मानुष तन। बिरखा झन गवा समय ला, बिरखा झन गवा समय ला, अउ तै काम म लगा मन, अउ तै काम म लगा मन। अइसे समय आही जब ते हो जाबे सफल। अरे अइसे समय आही जब ते हो जाबे सफल। ये दुनिया भर के मन गोठियावत ना, वहू करही तोर नकल। ये दुनिया भर के मन जो गोठियावत ना, वहू करही तोर नकल। तब समय कुदरत के हिसाब से नहीं, तोर हिसाब से चलही। तब समय कुदरत के हिसाब से नहीं, तोर हिसाब से चलही। अउ जौन मनखे ह तोर बात ला नइ सुने, वहू तोर बात ला सुने बर मिलही। अउ जौन मनखे ह तोर बात ला सुने नहीं, वही तोर बात ला सुने बर मिलही। तै बढ़िया मेहनत करबे त अगास के बनबे तारा। तै बढ़िया मेहनत करबे त अगास के बनबे तारा। विकास के रद्दा गढ़बे अउ सबके बनबे सहारा। विकास के रद्दा गढ़बे अउ सबके बनबे सहारा। संगवारी हो, ये जो मैं बोले हूँ ना आज के बात, ओमा बस इही हवे कि आदमी कभी-कभी काकरो इंतजार करथे कि वो आही मोर करा, तब मैं वो काम ला करूँ। लेकिन तोला का पता वो आदमी तोर इंतजार नहीं करत होही। जैसे कि मैं समय बताऊँ, समय काकरो बर रुके नहीं, समय अपन हिसाब से चलथे। तो समय ल तुमन ऐसी मत गंवाओ, हर काम ला अपन समय में करो, ताकि ओकर परिणाम भी तोल समय मिलही। ते काम ही नहीं करबे, त परिणाम तोल मिलही कैसे? ऊपर वाला तो तोल बिना मेहनत के फल दे नहीं। तो मैं कहता हूँ, ते मेहनत करते रह, फल आज नहीं काली मिलहीच, फल के चिंता ल मत कर। तभी तो ते हा मतलबी ना बन के सोच, मतलबी बनबे त दुनिया घलो मतलबी तोर बर हो जाही। त मैं कहिथों, अच्छा काम कर, अपन नाम कर, घर के नाम कर, देश के नाम कर। काबर तोरी से पूरा समाज जुड़े हे अउ समाज से ते जुड़े हस। बस अतनी बोल के मोर वाणी ल विराम देथों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।